शिकार के बात मत कर वीर प्रताप। जंगल में 20 गीदड़ मिलके एक हाथी के भी मार सकेला, मगर जब वह हाथी सनक जाला तो पूरा जंगल के रौंद के रख देला। गीदड़ हाथी सारा जंगल घूम के आ गई ला, बाकी शेर पर तो हार नजर ना पड़ा। बोला बोला बाबू, जब शेर बैठ जाला ना तो चूहा ओकरे अगल बगल ऐसे फुदक के चल जाला, बाकी शेर जब दहाड़ेला सारा का सारा जंगल आगे खातिर कम पड़ जाला। लेकिन शेर के अपन औकात तब पता चलेला जब शेर के सामने कौनो बब्बर शेर खड़ा होला। तब फिर एक लड़ाई साबित हुई कि कौन शेर है और कौन बब्बर शेर। तब फिर इंतजार कौन है बात की, अभी तो ये जाए। तो ठीक बा।